नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे जाम शोरो में ख़बर ॾींदा हलूं त जाम शोरो में रोड न ठहिण सबबि रहवासियुनि जो चूंडियल नुमाइंदनि ख़िलाफ़ एहतजाज। नटन उर्स में धरणो, ट्रैफिक ब्लॉक थी वई। इन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो जाम शोरो में मेजर खुसो पंहिंजी रिपोर्ट में। जेका 30 सालनि खां वठी बस्ती सां म्यूनिसिपल बुलाड़ी सां जेका हशर हले थो, उहा चूंडियल नुमाइंदा जेका हितां जा MNA MP आहिनि। बस्ती जी रोड जी फाटक खां वठी बस्ती ताईं 3 किलोमीटर रोड आहे, जंहिंजी करोड़ रुपयनि जी बजट आहे। रोड जी हालत इहा ई आहे त शाम जे टाइम ते जेका हितां माण्हू तयारु थी निकिरे थो, बिहार ताईं पहुचे थो, उनजी हालत इहो थी थो वञे जो पाण खे पाण सुञाणे नथो सघे। इहा बस्ती जी रोड जी हालत आहे। ऐं पाणी जो टैंकरनि माफ़िया हितां हेॾो प्रबंध करे छॾिया छो त हितां चूंडियल नुमाइंदनि जी करोड़ रुपयनि जी बजट उन्हनि जे बंगलनि में हड़प आहे। जीअं त गुज़िश्ता 35 साल पीपल्स पार्टी हुते कंदा रही आहे। MC कोलोनी तमामु वॾी हिकु MC कोलोनी एशिया जी सभ खां वॾी फंड मुहैया कंदड़ सेक्टर आहे जेको पूरे पाकिस्तान जे अंदरि सिंध में सभ खां वॾी फंड मुहैया करे थी। गुज़िश्ता 20 साल वठी फाटक खां वठी बस्ती ते जेको मेन रोड आहे इहो भॻल टुटल आहे, मोहन जे दड़े खंडर जो ॾेख ॾेई रहियो आहे। हिन में मुख़्तलिफ़ वक़्तनि ते करोड़ रुपयनि जा फंड रखी रोड जे नाले ते हड़प कया विया आहिनि, करप्शन थी वई आहे। असां अपील था कयूं चीफ मिनिस्टर पाकिस्तान खां, आर्मी चीफ खां, खुदारा जीअं ॿियनि सूबनि में हफ़्तो नोटिस था वठो। MC कोलोनी जी मेगा करप्शन ख़िलाफ़ जीअं तव्हां कुता मारते MP मुअतल कया आहिनि सिंध में, ईअं रोड रस्ता ऐं मुख़्तलिफ़ स्कीमनि तहत करप्शन जी इंक्वायरी करे ऐं MPS खे मुअतल करे हिन जूं मिल्कियतूं ज़ब्त कयूं आहिनि। MC कोलोनी 3 खां 2.5 लख ताईं आबादी त मुश्तमिल आहे, जंहिंजी महीनो बजट 2.5 खां 3 करोड़ आहे। पर 2008 खां वठी 2021 ताईं न रोड आहे न बिजली आहे। हीअ जेके दोस्त असां सां सलाह में निकिता आहिनि पंहिंजे हक़नि लाइ ॿाहिरि निकिता आहिनि। सो महिरबानी करे ग़रीबनि जा हक़ ॾिना वञनि, ग़रीबनि खे सहूलियतूं ॾिनियूं वञनि, आवाम खे सहूलियत ॾिनी वञे। इहा ई असांजी पुरज़ोर अपील आहे। जी जिदोजहद जेका आहे हिन रोड जे सिलसिले में आहे। फाटक खां वठी ख़ुदा जे पासे तक़रीबन 3 किलोमीटर रोड आहे। कंहिं सालनि खां वठी तव्हां पाण आया हूंदो हिन रोड सां, तव्हां रोड जी हालत ॾिठी हूंदी, मिटी नज़ी, रस्तो ख़राबु, पाणी, माण्हुनि सां तमामु हिते ॾाढी वॾी बेवाजिबी आहे। जेको माण्हू वञे थो मोटरसाइकिल रिक्शे ते वीचारो बीमार, रस्ते में वीचारे जो हाल पूरो थी थो वञे। इसलिए इन करे असां दोस्तनि गॾिजी जिदोजहद कई आहे त असां रोड जे मुतालबो असांजो मुतालबो आहे त रोड असांखे ठाहियो ॾिनो वञे। जेसिताईं रोड न ठहंदो तेसिताईं असांजी जिदोजहद जारी रहंदी। MNA जे MP जे जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि, असां सभिनी खे आगाह था कयूं, हितां जे पसंदीदार खे आगाह था कयूं त असांजो मुतालबो मञियो वञे, असांखे ॿुधो वञे। असांजो जाइज़ मुतालबो आहे। हिते 3 लख आबादी आहे। कंहिं सालनि खां वठी असां हिते परेशान आहियूं। असांजो माण्हू परेशान आहे, असांजो मज़दूर परेशान आहे, असांजे गाॾियुनि वारो परेशान आहे। इन करे असां इहो मुतालबो रखियो आहे त असांखे रोड ठाहे ॾिनो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।